जोहार छत्तीसगढ़। आज लगातार छत्तीसगढ़ ला बर्बाद करे के योजना बने हुए हे। चाहे तमनार के जंगल हो, हसदेव के जंगल हो, रायगढ़ के जंगल हो, चाहे बस्तर के जंगल हो, अभी सरगुजा पहाड़ी में रामगढ़ पहाड़ी के 4300 एकड़ जेन जंगल हे, उजाड़े के प्लानिंग चलत हे अउ परमिशन दे चुके हे। अउ उजाड़े बर लगातार केंद्र राज्य सरकार भिड़े हुए, लगातार छत्तीसगढ़ में प्रधानमंत्री, गृह मंत्री अमित शाह के दौरा चलत, मोदी के दौरा चलत हे, केवल जंगल ला उजाड़े बर। अउ जंगल ला उजाड़ के कोन ला देना हे? अडानी ला। जंगल ला उजाड़ही, कोयला ला लेगही राजस्थान, अउ राजस्थान बर बिजली बनाही, जेकर बर छत्तीसगढ़ बर्बाद करत हे। अउ छत्तीसगढ़िया मन ला कामा भुलवारत हे? सोलर लगाव। काय फोकट में सोलर लगत हे? 2 लाख रुपया के सोलर का आथे, 1 लाख रुपया देबे, 1 लाख रुपया छूट मिलही। अरे भैया, 1 लाख रुपया तिही देवत हस। अब वो 1 लाख रुपया ला ते कोनो बिल के माध्यम से पटाबे, 4 से 5 साल तोर बिल ह पटही, जेकर पैसा ले एक संघरा लेवत हे। हमला सोलर लगाए के जरूरत नहीं हे, पर्याप्त बिजली उत्पादन हुआ छत्तीसगढ़ में। लेकिन आज बिजली के नाम से जंगल ला उजाड़त, कोयला ला खनन करत हे अउ दूसर राज्य राजस्थान ला देवत हे। अरे सोलर लगाना हे त राजस्थान में लगा, हमर छत्तीसगढ़ में काबर लगवावत हे? तो कहीं न कहीं सोलर लगा के भुलवारत हे अउ इहाँ जंगल ला उजाड़ के पूरा कोयला ला, खनिज संपदा ला दूसर राज्य लेगत हे। आप रामगढ़ के पहाड़ी के बारे में आप ला बताना चाहत हंव। वहाँ वनवास के समय राम, सीता अउ लक्ष्मण भगवान आए रहिस हे, वहाँ रात रुके रहिस हे, भ्रमण करे हे। कालिदास जी ह महाकाव्य लिखे मेघदूत, जेला हमन पुस्तक मन में पढ़े हन। वहाँ नाट्यशाला हे, शिलालेख हे, सीता बेंगरा, जोगीमारा, लक्ष्मण गुफा, ये मन स्थित हे। अउ ये जेन सरकार ह किथे हम हिंदूवादी सरकार हन, राम राज लाना हे, त का भैया राम जेन जगह से गुजरे हे, जेन जगह में रहे हे, जेकर अस्तित्व हे, जेकर चिन्हारी ओला मिटा देना चाहत हे, जंगल उजाड़ना चाहत हे, हमर भगवान भांचा राम के जेन चिन्हा हे, सुरता हे, ओला मिटाना चाहत हे। मैं जम्मो छत्तीसगढ़िया समाज से कहना चाहत हंव, जागव, जल जंगल जमीन ला बचाए बर आघू आवव, अउ एला बचाए बर हमन खड़े हन, तैयार हन। छत्तीसगढ़िया क्रांति सेना, जोहार छत्तीसगढ़ पार्टी लगातार लड़त हन। हसदेव जंगल ला बचात हमर मुखिया अमित बघेल जी जेल गे रहिस हे, अउ उही जंगल जमीन छत्तीसगढ़ महतारी के अस्मिता ला बचाए बर आज भी जेल गे हे। जेल में हवय अमित बघेल भैया हा। आज रायगढ़ के मामला ला देख लो, खैरागढ़ में घलो बड़े-बड़े प्लांट फैक्ट्री डालत हे। तो मैं कहना चाहत हंव छत्तीसगढ़िया समाज से, जागव, बहुत होगे कांग्रेस भाजपा, 25 साल ले हम देख रहे हैं। आज भाजपा कांग्रेस के मोह ला छोड़व, अपन माटी